नमस्कार। हम राजीव रंजन तिवारी रंजन रस में रुआ सबके स्वागत बा। आज एगो सवाल करे के मन करत रहा कि वो नेता, वो सरकार, वो अभिनेता, वो जनता, वो अधिकारी ओकरा के खोजला के काम बा जे देश के मजदूर भाई लोग के खून पिए के चाहता। कितना वो खून पी आ कितना खून पियला से ओकर प्यास बुझी एके पता कैला के जरूरत बा। लगातार सड़क पर मजदूर भाई लोग के जान जा रहल बा आ एकरा बारे में केहू के एकदम बिल्कुल मने समझे में नहीं आवत जे एकरा बारे में का सोचे के चाहिए ना सोचे के चाहिए कि कोनो परमानेंट व्यवस्था होके के चाहिए कि ना। एकदम आंख से शर्म हट गई बा इस सरकार के या अधिकारी लोग के। अब देखी राजस्थान से चल रहा मजदूर भाई लोग बिहार, यूपी, झारखंड, मध्य प्रदेश जाए खातिर। उत्तर प्रदेश के औरैया में हादसा हो गए, 2 दर्जन से ज्यादा लोग के मौत हो गई। का यह सोच के चल रहा लोग जैसे कि हम जानते हैं रास्ता में हमारी मौत हो जाएगी। अभी मैं केकरा के दोस्त दिल जाओ। कुछ लोग कही जे राजस्थान के कांग्रेस सरकार की गलती बा, कुछ लोग कही जे उत्तर प्रदेश के भाजपा सरकार की गलती बा, कुछ लोग कही जे मध्य प्रदेश के भाजपा सरकार की गलती बा, कुछ लोग कही जे बिहार में नीतीश बाबू के सरकार की गलती बा, कुछ लोग कही जे झारखंड के हेमंत बाबू के सरकार की गलती बा, कुछ लोग कही जे बंगाल के ममता बनर्जी सरकार की गलती बा। तो राज्य सरकार लोग के अलग अलग गलती निकलना बढ़िया बनू कि एक ही बार में बुझ लिया जाओ। एक बार बैठल बैठल निर्देश दिया जाता दिल्ली से कि सब राज्य लोग हेंगा कर ले। अरे खाली जबान चलाला से न काम चली। ओकरा खातिर नियम कानून, ओकरा खातिर व्यवस्था बनावे के पड़ी, ओकरा खातिर रुपया पैसा के जरूरत बा। राज्य सरकार कहाँ से कर ली लो? राज्य सरकार के लिए कौन व्यवस्था बा? ये बात के सोचे के चाहिए। अब बहुत तकलीफ हो रहा बा, लगातार मजदूर भाई लोग के मौत हो रहा बा। या मजदूर भाई लोग के बारे में सोचल बहुत जरूरी बा। ये लोग देश के आत्मा है। मजदूर भाई लोग देश के आत्मा है। यदि यही नहीं हम लोग के उत्पीड़न होत रही, जान जात रही, ये लोग बर्बाद होत रही तो देश खत्म हो जाएगी। ये बात के बुझे के चाहिए। ये देश के जो नेता लोग बैठल बा बढ़न बढ़न कुर्सी पर, उन लोग के बात पर विचार कैला की जरूरत बा कि कौनी इन लोग के रक्षा कल जाई ताकि देश के मजबूती से आगे बढ़ावल जा सके। आज ये से ढेर कुछ ना कहब। हम सवेरे से बहुत मन तकलीफ में बा। हम लोग सबके फिर प्रणाम करतनी। ये वीडियो के ज़्यादा से ज़्यादा फैलाई सब है, आओ आदमी के पहचानी सब है जो मजदूर भाई लोग खून पिए के कोशिश करता। अब और कितना खून पी जौना से ओकर प्यास बुझी ये समझला के जरूरत बा। बहुत बहुत धन्यवाद रुआ सबके हमार वीडियो देखला खातिर।